दुल्हन हो राम। संत सरोवनी श्रोता बंधो के अभ्यागत हमरा द्वार पर लइये की आवाज लगाबैये कि ये हो हरि सेवक घर से कि नहीं घर से बाहर हो से नहीं तो जाके देखै छियै कि के छियै। आ आत चलिए। ये तेला। एहो समाज मजुमी हो गेलियै हा। एहो जुम गेलियै आपन हे हो दुआर। हे जुम गेलियै अपन ये हे दुआर आ जाइए। हे हो जुम जुम गेलियै गेलियै अपन अपन ये हो हे दुआर दुआर आ आ जाइए। जाइए। हे एहो जुम जुम गेलियै गेलियै अपन अपन ये हो हे दुआर। दुआर। गोर लागै छै बिट्टू बाबा। खुश रह बाबू। बाबू, हाँ। की नाम छियै बाबू? बाबू। हाँ बाबा। की नाम छै तोहर बाबू? ए हो बिट्टू बाबा। हाँ। कौन काम से बोलल है यो? बाबू, ए हो बाबू रंजीत बाबू। हे यो बाबा। हाँ। चलियो, अपने पहले जल पी लियो। बाबू, महावीर जी, देख लो महावीर जी, अ बच्चा के संस्कार के ना अच्छा छे बाबू। आब के प्रणाम कर लके बाबू। ए हो बाबू रंजीत। हाँ हो मित्र बाबा। जुग जुग जिया बाबू, कया तोहर अमर है बाबू। नहीं तू पैन में सरवा बाबू, नहीं तू आग में जलवा बाबू, तोहर कया अमर भाजता बाबू। आओ। बाबू। हाँ बाबा। की नाम छे बाबू तोहर? बाबा। हाँ। हमर नाम पूछे छो? हाँ बाबू। हमर जे नाम हो गुरुजी। आहा। रणजीत के बरबा हो लागैया। जा हो जा। हमरे पिताजी के नाम हो लागैया। हरि से बाबा हो नाम। किया हो बाबा। ओ जाओ जाओ। किया हो बाबा। कमला भई हो रणजीत बालक हो। हे बाबू। ए हो बाबा। हाँ। ए हो हमरे नाम लागैया रंजीत बालक, हमरे पिता के नाम हरिडोम। आ आ हमारे घर पटनापुर नगरी, हमरे घर पटनापुर नगरी लागे। बाबू। हाँ। तोरा द्वार पर बाबू 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा द्वार पर बैठल छ बाबू। हे हो बाबू। हाँ बाबा। अब लागे छ गुरु महाराज नहीं बचता बाबू। किया कु बोली बोलै छ? बाबू। हाँ। अगर मर जेबा बाबू, तोरा ब्राह्मण बद लिखता बाबू, कत्तो के नहीं छूटता। ए हो बाबा, अपने 7 दिन 7 रात के भूखल विप्र ब्राह्मण किया। हाँ बाबू। ए हो विप्र बाबा। हाँ। ए हो गोर हाथ धो के चलो, हमरा धर्म के आंगन में बैठिए। तू जे जी भोजन मांगो, दही चूड़ा केला अरबा मोती लड्डू अरबा अरबन जे जी मांगबो। बाबू। हाँ। तू बहुत संस्कारी बच्चा छ बाबू। हे हो बाबू रंजीत। हाँ बाबा। ई गुरु महाराज के बाबू तोरा हाथ से भोजन नहीं लिखे छे बाबू। किया बाबा, हमरा हाथ में कुछो भए गेलैया? नहीं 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 बाबू, कुछो नहीं भेल। तब? बाबू, तोहर माय बाप कतऽ गेला बाबू? ए हो बाबा, हाँ। हमर माय बाप घर पर नहीं है। तब कतऽ गेला बाबू? हमर माय बाप सुजागंज बाजार के गेलैया। कथी ले? सुप्ती मनी डेगरा कोनिया बेचे ले। आ। किया कि दिन खाय छै तऽ राति ले झकै छै, राति खाय छै तऽ दिन ले। बाबू। हाँ। हे हो बाबू रंजीत। हाँ बाबा। आई गुरु महाराज के तोरे माय बाप के हाथ से भोजन लिखे छे बाबू। ए हो बाबा, हमर माय बाप सुजागंज बाजार में छै। बाबू। हमर माय बाप घर पर नहीं छै जे तोरा भोजन करा देतो। तब कतऽ गेल सुजागंज? हाँ। तो जाने तू बाबू, एक बेर माय बाप के बोलाय के लाबो न बाबू। ए हो बाबा, हमर बाऊ एक नंबर के पियक्कर छै। आ। हमरा एहि द्वार के ई जे कैम देखै छै चारो बगल, हमरा एकर रखबारी बना के गेलैये। सुना बाबू। सुन न बाबा। हाँ, बोला। कहलकै, तू एते से कतौ नहीं हिलिहे आ नहीं ते जानि गेलियो तऽ नीचा से ऊपर बराबर कए देबो। बाबू। हाँ। अगर तोरा दुआर के हम रखबारी करबे, तब तक तू जा सके छ बाबू। सुनियो न बाबा। हाँ। हमरा जे यदि एको रत्ती देख लेते सुजागंज के बाजार में, मार कोरा से पीट के बखार देते होते। तोरा देखल छ बाबू? बाबा हो, हमरा सुजागंज के बाजार में ये देखल। नहीं छ देखल? नहीं। बाबू, तोरा धर्म के गहबर में बाबू महनी बांसुरी से बाबू, तू बांसुरी लाला, तू चल जा सुदागन के सीमान पर बाबू। सुदागन के सीमान पर तू बांसुरी बजेबा, तोहर माय बाप पहचान जेते कि हमर बेटा रंजित आबि रहल छै। ए हो बाबा, हमरा नहीं ये सुजागंज के बाजार देखल, लेकिन सुजागंज के बाजार में 100 गली कोनटा छै। हमर माय बाप कहलकै नहीं है। बाबू। हाँ। हे हो बाबू रंजित। हाँ बाबा। अगर तू नहीं जबा बाबू, तोरा द्वार पर ही ब्राह्मण मर जते, ब्राह्मण बद लिखता बाबू। किया बोली बोलै छ ऐ पटनापुर नगर में? और सुन ल बाबू, 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण अठवीं उपास तोरा द्वार पर लागले बाबू। अगर तू माय बाप के न बोलेबा तो हम प्राण तेज देबा बाबू। हे यो बाबा। हाँ। ए यो, ई जे देखै छियै कैम लारल, जौं यदि ये में से एको गो कैम चोरी भए जेतै, ए हो, मारते मारते पीट के बखार देतै। बाबू। हाँ। ई तोहर जितना कैम लारल छ बाबू, अगर एको गो कैम चोरी हेतै, हम तोरा जोरा लगा के देबा बाबू, तोरा दुआर के रखवारी करबो। हे यो मित्र बाबा, अपने जो यदि एते जिद करै छियै, अपने की कहलियै? 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण छी। अगर तू माय बाप के न बोलबे छ, तोरा दुआर पर प्राण तेज देबे, तोरा ब्राह्मण बद लिखता। बाबा हो, और कौन सी कहलियै, बांसुरी? हाँ, बांसुरी। तू तोरा धर्म के गहबर में छ बाबू, तू बांसुरी लाला, तू जा सुजागन के सीमान पर, तू बजेबा, तोहर माय बाप जरूर जान जेते कि हमर बेटा रंजित एले। ठीक छै, हम जा रहल छियै। ठीक छै, जा तू बाबू। महावीर जी, हे हो महावीर जी, आ रंजित का सुजागंज सीमान पर भेज दिलिए। आय ओकरा महावीर जी आ माया निर्माण कए दै छियै। आ माया निर्माण कए दो महावीर जी, सुजागंज सीमान पर चल देते, वो अपना my बाप को बुला के ला ला। ठीक है महावीर जी। माया तेरा माया रूपी बाबू कालिदास अपन माया करे महावीर। ए माया के रूपी बाबू कालिदास हो। या माया काल हविष अतारा हो। किंतु हे महावीर जी, हे हो महावीर जी। हाँ बाबा। रंजित के सुजागन बाजार भेज दिलिए। ठीक है महावीर जी, ओकरा द्वार के रखवारी करने छे महावीर जी। ठीक है महावीर जी। बाबू सब ये भागले ये, हे ये भागले। हे यो जय भैया सुजा कनक के। हे यो सिमा आ। हो जय हो। हेलो। ये बाबू साहब, ए ये के ये। ध्यान देबै। पंजियार बाबा छियै। हेलो, यहाँ सबके कुछो कहना छै तऽ हमरा पास आबू। अशोक बाबू, अशोक बाबू। संत श्रोता बंधो, ए यो एक धाप धपलिए यो, ए यो दोसर धाप धपलिए आ तेसर धाप में सुजागंज के सीमान पर झुकलिए ये। संत श्रोमणी श्रोता बंधो, से नहीं तो एतै से छुपि के बसिया बजबै छियै आ सुनबै से डर लेतै अत बसिया ये। हे ये बाबा, हे ये बसिया में यो, हे यो मारा भैया फूकने, हे मारा भैया सुजागंज के, हे यो सीमा। ये बाबू साहब, ए हो बसिया, हो बजैबै हो। ओ बजैबै सुरजागंज नसीमा, नसीमा। हेलो, हरिणिया, आ भाजी, आ डाला दौरा नहीं बिक रहा है सुजागंज बाजार में। ऐ लगे है कि डाला दौरा नहीं बिकते बाजार में। हे हो भैया, ऐ लगे है कि सुजागंज बाजार से घर के जा पड़ते भाजी। आता बेचियो यो।